सेवालाल रे, बाबालाल रे। मोतीवाळो रे, नवावाळो रे। ए छोरा, सेवालाल रे, बाबालाल रे। लाल रे, बाबालाल रे। ए तुझी गिरधारी बापू, तुझी ब्रह्मचारी। त्रिभुवनेरो करता तुझी चारी। करू ध्यान रे बाबा। चाल रे सेवालाल रे। सेवालाल रे। बाबालाल रे। तारे बिगर हालेनी पान रे। कोनी का? दिटे काय भजन? दिटे भजन? इला? हा। ई भजन नव्हे। ई वजन छ महाराज। ई वजन छ। हावा। बळारी वाते छ। हावा। हा? हा। पण विषय लेव थोडा। हा। सासीस। हा। जेन प्रथम पुण्य स्मरण छ नी। हावा, हावा, पुण्यतिथीरो। पुण्यतिथीरो। हावा। बाई भजन लिदी। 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 हावा। अब जाय काढून विषय। हावा नी। कोनी का? हा। जना। हा। नारायण स्वामीर हात के मेलो? हावा। कैपत के मेलो? कैपत के मेलो? हावा। नारायण स्वामी आन केन को? हा। धर्मेन। धर्मराजेन। धर्म केलागो, घर पुरेसो अनाज छेनी। छेनी। पिसा आतला छेनी। छेनी। हाई कार्य पार पडतो विय। हा। तो कृष्ण भगवाने सोई। हा, वेनी। वेनी। हावा। जना कृष्ण भगवान। हा। केन मेलो? हा। एके विषयेम सहदेव छ। हावा। एके विषयेम अर्जुन छ। अर्जुन छ। आणि कृष्ण भगवान वो टाइमेन। हा। द्वारकार माई र, द्वारकार माई। आणि वोच दन चिठ्ठी लखन दे मेले ते। हा। वोच दन। चिठ्ठी लखन दे मेले। जरासंध राजार वत कार्यक्रम र। हा। आणि वोच दन। हा। एवढी ती। हा। चिठ्ठी जारी पाची पांडवेर की कृष्ण भगवान। हावा। तोन केलागो आत। हा। कत आणू लागच? हा। हस्तिनापुरेन। हस्तिनापुरेन आणू लागच केलागो। कहा? हा। तो मन नारायणेर हात कैपत आईच। हा। मार बापेरो केलागो जेन। हा। राजसूय यज्ञ काचा। हा। 99 यज्ञ गेच, 100वा यज्ञ करेर छ। हावा। आणि वरसारू तोन आणू लाग। आणू लागच। भगवाने सासीस बला लाई। हावा नी। बलान भगवान। हा। जरासंधेर वत युद्ध चलगो। हावा। युद्धेन चलगो पण कतरा दनेरो। हा, पण जरासंध केरो महाराज। हा, आता तो पेच छनी। एन गनिया कच। हा। सब खेल खेल के खेला। हा, भुसांड्या नाही खेला केलागो। हा। हावा। एन रमती रमणू लागच, एन अभ्यास लागच कुणसी वातेन। हावा। बोलेन काही लागेनी, ऊपर ऊपर बोललच मनक्या। हावा। हा? हा। जना? हा। राजा कतेरो छ? हावा। मगध देशेरो। हावा। जे राजार नाम? हा, जरासंध छ। जरासंध छ। हा। ओरे? हा। देख नी। बोल नी महाराज। काशी राजारी छोरी। हावा। कतरी? काशी राजारी छोरी र वो। कतरी छोरी र? दी छोरी र। तीन छोरी र। हा। कुण कुण? दी र महाराज का तीन। तीन। हा। अंबा, अंबिका आणि अंबलिका। वा, वा। कोनी का? हा, कोनी। तमार मेमरी डिलेक्ट वेगी रे। हा। तीन छोरी छ। हा। आणि तीन छोरी पळ मांड मेली छ। हा। अबेर जको वेतडू देखेन जारो छ न वाया जको हुंडा ये तो लोक पिसा सगाई कर रे। हाव नी। हात घालन देख रे वरकन छ क। हा। देसरीको छ क। हाव नी। हुंडा रकाळी। हाव नी। गाडी रकाळी, हातलगु लोकुर वासना बिगड मेली। वा, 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 वा। हाव नी। जना वायामा। हा। हुंडा कोनी र। कोनी र। जो कोई वीर विय, हावा। कोई बहादर विय, हा। तो रणी वाताळी छोरीन जितन ले जाणू। हा। आणि वर सोबत वाया करणो। करणो। हा। असो पण बांध मेली, असो पण। बांधे। हम काशी राजारी तिन्ही बेन। अब काशी राजारी तिन्ही बेन। बहादर भाई वा। छोरी पण मांडा मेली रे तिन्ही बेन। छोरी पण मांडा मेली रे तिन्ही बेन। ए छोरा। लगा, लगा। अन असो चिठ्ठी लखन दिने। दिने। आज चिठ्ठी लखन दिने। हा। की? हा। जो कोई वीर विये। हा वा। आणि तिन्ही भेनेन जेन जितन ले जाय। हा। वोर सोबत कला गोंदरो स्वयंवर विये। हा। चार दिशान चिठ्ठी लखन दिने। दिने। हा? हा। आणि हाई खबर केन कळी, खबर केन? कळी। हा? हा। जेर नाम, हा, जयद्रथ नामेरो राजा। हा। कोनी का? हा वा। कोनी का? हा वा। आणि जयद्रथेन चिठ्ठी गी छ, जयद्रथेन चिठ्ठी। हा। हा, बराबर छ। हा? जयद्रथेन गी छ। कोनी का? हा वा। टोपी वाळो, धोती वाळो, लुंगी वाळो, पॅन्ट वाळो, वासरो जमाना। टोपी वाळो, धोती वाळो, लुंगी वाळो, पॅन्ट वाळो, वासरो जमाना। मागध देशेम पळ मांडन लावू तुझी तहन। एक गमत अस, जरासंध केरो बेटा। हा वा। जरासंधेर बापेर नाम? जयद्रथ नामेर राजा छ। जयद्रथ नामेरो राजा। हा। पळ मांड मेली वो छोरीन जितेन गो। हा वा। केन? हा, पळ मांड मेली वो छोरीन। छोरीन? हा वा, जितेन गो। तिन्ही छोरी रणेम जितन। हा, लायो। लायो। हा। पण दी छोरी रे महाराज, तीन कोनी। अरे तू सांभळतो रे। हा। अंबा, हा, आणि अंबिका। वो छेनी, सुनक्षणी आणि गुणसुंदरी छ। अरे, हा। हा। सांभळ विला। हा। सुनक्षणी आणि गुणसुंदरी छ। या दी छोरी छ। हा वा। अरे दी छोरी लायो। हा। लायो तो लायो। लायो। कत? हा। मगध। हा। घरेन। घरेन लायो। हा वा। घरेन लाताळी। काय गो? रीती रिवाजे प्रमाण। हा वा। वाया किदो छ। हा वा। वाया केरेर बाद। हा। काही दन बितन जारे, काही वचन। जारे। बेटा छेनी। हा वा। संतती छेनी। छेनी। राजा कटाळन चलेगो। हा वा। अब हानु इतिहास जर काढे। हा। तो रामेरो जन्म। हा। बापे कंती छेनी। वा वा। पंडू राजारे, पाची पांडवेर इतिहास काढे। हा। ये एक बी बापेर छेनी। हा वा। येती काही भलो वेनी। छेनी। हा वा। पण आब तम केरे छो सार पकडो। हा, चालेल महाराज। हा। इथून फेकली दोरी। पुण्याला जाऊन टेकली। पुण्याला जाऊन टेकली। आणि महाराजाची दोरी पुण्याला जाऊन टेकली आता। हा? इथं नाही दोरी। गमत अशी ती भलो छेनी रे। हा वा। ये राजार कथा छ। हा वा। पण गमत असो वाया। हा। करले। वा वा। दन चाले। हा वा। पण कोई केरे छ? हा। बाल बच्चा रे तो घरेर शोभा। छ। छ। हा वा। बाल बच्चा रे। हा। घरेर शोभा। छ। बाई मनक्या न री तो चाल जावच। हा? हाव रे। बाई मनक्या चावतच केरतीन बाई आवाल। अरे चायनी रे। हा। लोक 8-15 दाड वाट देख रे छन, 14, 8 दाड 15 दाड वाट देखिए। हा वा। एक मिनार बाद दुसर लियावच रे, लोक कोई ध्यान कर रे कोनी। हा वा। ये बडाई मत बेसू। हा। मन मार मार हिशोबेती कार्यक्रम करत जसे बोलो मत। हा। पण गमत अस। हा। हा? हा। मन कच गणू। हा। 8-15 दाड बाई चले गे, तार कपडा कुई येते गणू। हा। अतरा एंडे कुई हो। हा। मशीने निकळे कपडा काढन माई फेक दिने धोन फरक बुर्र। हा। हा वा। कस कुण आडरोच? हा। मशीन लियारो, बाटी नाही रे। हा। आटो। ओवडी सकन भार बाटी डिगरी आहे। हाव नी। नंगाडा काय आहे तो आरो? हा, आरोच महाराज। आणि आम्ही ते आमचा करन तमार शान चकच लग। हा। मारण बरगाडो। अरे मत रे। भरण में ते आम्ही। हाव। हा? हा। हा? हा। घणे दन वेगे र राजा तो नाव, घणे दन वेगे जरा। घणे दन वेगे र। बच्चा छेनी। हा, पंडू। कतरा साल वेगे वाया वेन? हा। 12 वर्ष वेगे। वेगे। 12 वर्ष? वेगे। वेगे। हा। वाया? हा, वेन। वेन। बाल बच्चा छेनी। छेनी। अन पच लोक केरेच। हा। मुंडो देखेनी समाजेमा किंमत छेनी। पांडु राजा बोला। देव सेवाये मारो कोई वाले छेनी। पांडु राजा बोला। अब भगवाने सोई वाली कोई छेनी। छेनी। बेट बेटा हुये। हावा। तो भगवाने सोई के लागो चिंतन करे सोई बेट बेटा। छेनी। याळ कोनी। हावा। घर बेटू बाल बच्चा। छेनी। मळेवाळ छेनी। हावा। येर सारू काहीतरी सेवा करी चाय। हावा। येर सारू काही संघर्ष करी चाय। हावा। पण मन एक कळेनी। हा। आपण भजन बोलायचं ना आता आणि बेस जावाचा। हाव नी। ये लारजान रोडेप काय करायचे? महाराज, ये रोडेप काय बेसच होता? आता आणि बेसू। महाराज, वो वाट देखरेच आप किमेन धासा केन। हा? हावा। पण वो चले गो। हा। घर छोड दिनो। हावा। दोईत राणी रे। अरे महारो। मारो मालका। छोडा देना चालो। मालक छोड देन चालो। हावा। बाई मनक्या रोरी रे। हावा। बाई मनक्या। रोरी। रोरी। हा। आज भी देख। हावा। आज भी देख। हावा नी। माटी जर निकळो। हा। तो बाई मनक्या रोली। हावा। काका। हा। आपण हाटेन जावा जना जकोण। हा। हायनू खलता करते जावाचा। हाव नी, हाव नी। हा। हायनू खलता करतो म्हणा। हा। बाई मनक्या समोर आकनी होन। हाव, हाय नी महाराज। हा। उबर। उबर। हाटेन कत गोतो हायनू के देवी। हा। इमानदारी सोगन को होटो फरन जर हायनू चोट मारो नी। हा। बाई दुमार हाटे मुंडा क जाईनी। आईनी, आईनी। ए माटी मनक्या वेंडे एम काढो, हाटेन जावच कच। हा। कचरा जको टांगे खोसले जा, अतरा वेंडोच। हा। दारू पियेवाळे अतरा हुशार कॅन्डिडेट इंडियामा छेनी। उदे। मोदी फेल छ रा। हा। मोदी फेल छ। हावा। आज मोदी जर खर्च न किदो तो मतदानच देनी लोक। हाव नी। आज जर तारीख केरो छु। हाव नी। भाई साहेब, बरोबर छ। हा। बारेप जान देखो। हा। कमळ रेद, तुतारी रेद, तार कुमशाल रेद। हावा। भाई पंजा रेद। हावा। दाम करे काम। हा। तो बांधी कर सलाम कलावो। हाव नी। बराबर। ये मार झपाटेम पडेन हानू बोलेन जाय दिनी म। हा। रकामो कोनी वतरा। वा, वा। हा। हा। खरोच केरो छु। अब्बई देखो तम दारू पियेवाळे अतरा ईमानदार कोईच बोलेनी। वा, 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 वा। खरो केतच मन क्या हूँ? हा। एक हमार कालेन बस स्टँड सुतो हो महाराज, खिशेर माई 10,000 रुपया नो खिशेप हात मेल मेलो। तरी ओन उठे कोनी दारो तो खिशो हात छोडरो कोनी महाराज। आणि एक नाही म्हणे, आणि बाई मनक्या काय पियेनी केरेचो काय? को? इमानदारी सोगन ये सांजुळा सी ठपकार नाकच एक एक पाव मस्कारीची। अरे माटी मनक्या तो पाणी घालन पिरेच। हा। बगर पाणी ठपकारच। हाव नी। हा। बगर पाणी का पियो चो? हा। माटी मनक्यारो दिवाळो करणा के इंद्रो सत्यानाश हे जा। हा। बेटीच बेटी गोडा आडमी ती गिलासे मस्काला। हा। हाव महाराज। बाई मनक्या रेणो तो लक्ष्मीच कच, लक्ष्मी छेनी रे। हा, माटी मनक्या काय लक्ष्याच काय? हा? बाई लक्ष्मीच तो माटी। तंबाखू खालेन वतच थुकू करिये। अहो। पाटी करेरो कळेनी, अंगुठा घालन थाळा पकडरीचन। हाव, हाव। सत्यानाश हे जा इंद्रो लक्ष्मीच कच। हाव। घरेम कते ती आवगी को भूतडी है। हा। गणू। हा। तार बाई बाळातीन हेती जको फेट्या पडो कच। हा, हा। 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 गणिया। हा। आव। ओ नादच कुळोच। हा? भरता आतरी एंडी कु हेगी तू? हा। मेमरी कॅच करे तो 50 हेगे वाट, 50 वर्ष हेगे। हाव। हा? हा। अब बेटोच। हा। कतरा दन? हा, 12 वरस वो जंगलेम बेटोच। कत? हा, जंगलेम छ। घर छोड देन पती मारो गोठा। घर छोड देन पती मारो चालो लागा ठालो। छेनी, दी छेनी, तीन छेनी, चार छेनी, पाच छेनी, छो छेनी। मन कहा लागत भुलो भुलो। एक छेनी, दी छेनी, हावा। तीन छेनी, चार छेनी। छेनी। कतरा वर्ष? हा, 12 वर्ष महाराज। हा। हावा नी। कतरा? हा, जंगलेम रा। घर छेनी, दार छेनी, टांडो छेनी, वाडी छेनी। नाती गोत भेन भाई वात कोई ओर छेनी। एकलो जाना। जत गण छेनी, गोत छेनी, कती आसरो छेनी, तांडो छेनी, वाडी छेनी। हावा, वसी जागे। अरान डुंगरेमा माटी मनक्या एकलो बेसच। हावा नी। खरो केरो छु भिया। हावा। माटी मनक्या अतरा, शिवे अतरा, हा, भक्तिवान कोई छेनी। कोई छेनी। रावणे अतरा भक्तिवान कोई छेनी। छेनी। एकले एकले माटी बेस जाय। हावा नी। हा? हा। आज भी माटी आपकेनी जर पेटेम कळ उठरी हुई, हा, एकलो माटी ई रोड लंगन परले खेतेरे पर धुरियान जाय। हावा नी। बगर बॅटरीरो। हावा नी। डबा लेन जान वरो काम कर देन डिग्री आहे। हावा नी। आणि ये सात आठ जळी जाव तो। हावा महाराज। हावा नी। केरी भेतर, घरेर भीतर कोंटान चिटक। हावा। केरी वकळीरो सत्यानाश करन नाक दिनी। आ बेसे जको बेसे, मुंडो तो ई गचप रेणो। हावा नी। आंग मुंडो चालू। हावा। लार मशीन कारभार माल फेकरी लार। हावा। हावा महाराज। हा, हा? हा। एक। ए घर छोड़ दे, पति मारो। बदमाश घाल ताळी बेटो जंगलेमा। हरी हरी चिंतन वरे मनेमा। ए, संसार सारू घाल मेलो। घर छोड़ दे जाले। जन्म टाइम महाराज। हा। बेटो 12 वर्ष। हा वा। कावळ्याला आलं। उडायचं। फाट्याला आलं। मोडायचं। आणि कशेर झाड रे? हा, आंबार झाड रे। कशेर झाड हेट बेटो? आंबार झाड हेट। अंबारी आंबराईर माई बेटो छ। हा वा। हा? हा। आणि टाइम कनार छ? हा वा। दोपेरे टाइम छ। हा। अनुष्ठान घाल मेलो। हा वा। आणि एक ऋषी आरो छ, ऋषी। आज मन मलकेन जायर छ र, आज मन मलकेन जायर छ। आज मन मलकेन जायर छ र। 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 मन निकळो हुओ वदाळो माटी मारो नजर। मन निकळो हुओ वदाळो मारो माटी गोरख दाळो। आई मांगे छ रे, आज मन मलकेन जायर छ, आज मन मलकेन जायर छ रे, आज मन मलकेन जायर छ। येर सारू सराव करणू लागच। हावा। मेहनत करणू लागच। बराबर। हा। हा। 9 तास हेगे, 9 तास। बेसन चलावच गबरू। पुन्हा ती निकळो जे 9 तास लागेच लोहाना आहे ना। हावा। लोहा ते आता 2.5 तास चलगे। हावा। अत्री येळ बेसन आयचू। हावा। आणि उजी टायमिंग कसो चालरोच। कोनी का? पण तू एक काम मात्र काचो करेल महाराज। महाराजने मात्र दी तीन स्टेज हेट उतार लागो तू। तीन कार्यक्रम आहे, तिन्ही महाराज हेट उतरगी महाराज ताती। कोनी का? हावा। पचवन जायर छ। हा। हा? हा। पण कता? कता? हा? हा। अंबारी तो अंबराई। हा। वा। घेरी छाया ओरे माई। पडो, आंबा पडो। हावा। झाडे परती आंबा पडो। हावा। पण ऋषी केरो जातो जातो, बाप रे। हा। लार काई आवाज आयो? हा, पण ऋषीर नाम काई रे? अरे कुचू थांब। हा। हा? हा। जन वो आवाज आते बराबर। हा। होटो फरन दिटो तो आंबा पडो। हावा। अरे, हा। काई वस्तु पडो करो, होटो फरन आंबा वटारो। हा, नजर पडे। माई दृष्टि चलेगी। हावा। के रूप रे? हा, जयद्रथ नामे राजा रूप। जयद्रथ जे जागे तप करो तो। हावा। आंबा ओटा तो होणा ऊपर नजर पडती बरोबर। हा। हाई पकेरू कतेरो, पकेरू। कतेर। तू कदे दी आया रे मुसाफिरिया। तू तो कदे दी आया रे मुसाफिरिया। तू कदे दी आयो रे मुसाफिरा। हा, हा। तू कदे दी आयो रे मुसाफिरा। तू तो कदे दी आया रे मुसाफिरिया। तू तो कदे दी आया रे मुसाफिरा। कदे दी आयो रे मुसाफिरा। हा, हा। तू कदे दी आयो रे मुसाफिरा। काई करा काई बेटो रे मुसाफिरा। आता कदे दारू बेटो रे मुसाफिरा। कदे दी आयो रे मुसाफिरा। हे हरी। कदे दी आयो रे मुसाफिरा। देख लीधो, आंबा हातेर माई छ। छ, छ। आणि आंबा हातेम लेन जान केरो छ। हा। तू कते ती आयची के लागो? वा, वा। आज कहा बेटो छी? हावा। मुसाफिर? हा। तोन काई काम छ? हावा। जना ऊ, हा, वो ऋषीन केरो छ। हावा। हा? हा। आणि वो ऋषीर नाम काई विला? तू कने महाराज? तू कशेन आयची? मग बाटी खायन घर बाटी भेटली कोनी शेती। हा? हा। आणि ऋषी? हा। ओन केरो छे? वो चंड कौशिक नामेरो ऋषी रे महाराज वो। हा। हा। आणि ओन केरो छे? हावा। मन के लागो संतती छेनी। छेनी। एक राणी कोनी। हावा। दी राणी छे। हावा। दी राणी रेन बालबच्चा छेनी। छेनी। मारो जीव उदास वेगो छे। हावा। हा? हा। आणि म वरे सारू के लागो। हा। बालबच्चा सारू आयचू। बराबर। जना ओन प्रसाद करन आंबा दिने आंबा। हावा। आणि आंबा दिने के लागो हाय आंबा लेजो। हा। आणि दोई राणीन आदो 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 खरा, आदो आदो जा। ऋषी जकोण, टाइम है। ऋषी जकोण, हा। आंबा लेन जयद्रथ नामेरो राजा, हा। आंबा लेता ऋषीर वात मानन घरना आयो, घरना। आए। दोई राणी वाट देखरी छ, वाट देख। रे। मालकन आय, मालकन। आए। या मारो मालक गो गो। या मारो पाटिया गो गो। या मारो मालक गो गो। थोड़ा। पाटिया गो गो। बाई मनक्यार मुंडो दम खायनी। खायनी, खायनी। एक तो क जको क। हा। कना एक क। हावा। हा। कना आया? हावा। मालक कना आया? कना आहे? घण दन वेगे। हाव नी। 12 साले ती वाट देखरी। हावा। 12 साले ती वाट देखरी। वो टाइम है ना? हा। वाते करी वो टाइम है ना महाराज। हा। जयद्रथ नामेरो राजा राजवाडे माज। आहे। अब आय जना तिनी देख लीधे। हावा। आणि अतरी खुशी मनारे छे। हावा। के लागो मन एक ऋषी प्रसाद दिनो छे। हा। आणि प्रसाद कंती आपणे संतती व्याळ छे। हावा। आणि हाई प्रसाद के लागो तम दोई जणी। हा, आदो आदो लेलो। आदो आदो खालो के लागो। खालो के लागो। हावा। जना ओन आदो आदो आंबा खायन दिनीच। दिनीच। हा? हा। क्षणोक्षणी आणि गुण सुंदरी। सुंदरी। हा। ये दोई भेने आंबा खालदीच। हावा। आणि ओन जको बालबच्चा क जकोण। हा। हा। आदो आदो जन्मेन आवळो छ। आदो आदो जन्मेन। आहे। आणि ओन। हा। पच वोर नाम जरासंध पडेवाळो छ। हावा। अन आवडा बलशाली का छ? हा। हमार महाराज के, मार भिनोई भारी बटक बटक बोलरो म। हावा, हावा। हा? हा। ऊपर बाहेर जीव मिठी मारता छेट बोल। हावा। अन म तो एक एक बार वाटच वोटा अन वनच हुप कर देणू, बाईन थाम के देणू। वन आब मत हुप करावर, ओवडीले जावा गण म महाराज। खरं? अभी छोरा आवडा बलशाली का वियो? हा। आणि एम ताकद कसे कसेर छ? हावा। की अतराच कोनी। हा। हा? हा। कतरा राजा कोंड मेलो छ? हा, 22,000 राजा बंदी। 22,000 राजा कोंड मेलो छ। हावा। वोमा माटी कतरा र? हा। आणि वोम बाई कतरी वेती, बाई कतरी? से माटी कोनी कोंडे कोंडा र। हावा। वोम बाई मनक्यार बी संख्या छ, बाई मनक्यार संख्या। अतरा बोलन कार्यक्रम थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।